नमस्ते प्रणाम। हम आप सबके भाई अमरेश अहिरान तूफान न्यूज भोजपुरी चैनल से जे चैनल के सब्सक्राइब नहीं कैले चैनल को सब्सक्राइब जरूर करे। और गाना आ रहा बा दू गो ब्लास्ट गाना आ रहा बा जे कि एगो BR फिल्म से आ रहा बाटे और एगो टुनटुन यादव ऑफिशियल चैनल से आ रहा बाटे। जौन BR फिल्म से आ रहा बाटे वो टाइटल बाटे गाना के टेम्पू पर लटकल बानी अब भोले बाबा के नगरी में जाके ऐसे फंसल बानी। मन हम अपना से मना कहन बा कि टाइटल बाटे टेम्पू पर लटकल बानी, ठीक बा। और का बताई तारो के जे गाना के लिखल PK आर्यन और म्यूजिक दिले बने कोई नया के दिले बा। और रिकॉर्डिंग भइल बाटे पटना महाकाल स्टूडियो। और दूसर का गाना बाकी भोले बाबा पर जल ढार के, ठीक बा। तो और उ गाना के लिखल बा सुनील सागर यादव जी, ठीक बा। जौन हर गाना लिखेलन सुनील सागर लिखले बाड़न। और गइले बाड़ी खुशी कक्कड़ उमे गइले बाड़ी जो टेम्पू पर लटकल बानी उमे गइले बाड़ी सोनम वर्मा। तो दोनों गाना बहुत ही बवाल गाना बाटे। तो सब सुनम जा, भोरे रिलीज होता, दोनों गाना भोर ही रिलीज हुई। तो वो सब प्यार से बात बना रहे भाई पे। जय हो हिरान परिवार, जय भोजपुरी समाज। तो देवघर के जाई कमेंट में बताइए लोग। और ये बताइए लोग कि जे चैनल सब्सक्राइब हो चैनल के सब्सक्राइब कर दे। लव यू, जय हो हिरान परिवार।